भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के फिर से एक बार आप सबके बीच में नया धमाका होखे वाला बा। जी हाँ भैया, तो भैया ये वीडियो को जरूर पूरा देखब, काहे से कि हम पवन सिंह के एगो नया लेटेस्ट वीडियो लेके आए हैं आप सबके बीच में। तो नमस्कार भैया, हम लवकुश गुण आप सब लोग के अपन यूट्यूब चैनल DRL एंटरटेनमेंट में स्वागत करते हैं। तो भैया आज हम फिर से एक बार आप सबके बीच में नया धमाका भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के वीडियो लेके आए हैं। तो भैया अगर वीडियो थोड़ा सा भी अच्छा लगी तो एगो लाइक और कमेंट शेयर जरूर करब। आगे बढ़ने से पहले हम आपसे एगो रिक्वेस्ट करते हैं कि अगर आप हमारे चैनल पर पहली बार आए नहीं तो नीचे जो हम दिले लाल बटन ओके दबा के आल वाले बेल आइकन प्रेस करते हैं, ताकि जब भी हम भोजपुरी से कोनो भी लेटेस्ट वीडियो लेके आए तो सबसे पहले आप तक वो नोटिफिकेशन जाए। काहे से कि हम अपने यूट्यूब चैनल पर एक से बढ़कर एक भोजपुरिया धमाका लेके और कर रहे पावर स्टार पवन सिंह के। तो चलिए आगे वीडियो करते हैं स्टार्ट। तो भैया आपके बता देंगे पवन सिंह के फिर से एक बार आप सबके बीच में नया भोजपुरी वीडियो सॉन्ग आ रहा बा बहुत ही जल्द। तो भैया आपके बता दें कि ये वीडियो की शूटिंग गोवा में चल रहा बा पवन सिंह के, और ये वीडियो में एगो नया हीरोइन आयल बा जौन की आप स्क्रीन पे देख रहे बानी। पवन सिंह के साथ जौन हीरोइन बा, यही हीरोइन के साथ पवन सिंह के वीडियो शूट हो रहा बा गोवा में। तो बहुत ही जल्द आप लोग के बीच में देखे के मिली ये वीडियो सॉन्ग। तो चलिए आपके एगो गाना सुना रहे थे पवन सिंह के, बहुत ही पुराना सॉन्ग है, बाकी बहुत ही अच्छा सॉन्ग है गाना। कि जब भेटैबे ना कइल त लौकलास का भइल, कौनो दावे ना लहल त फौकलास का भइल। ऐसे त डर पत फर के फुलाइल होके, कि जब भेटैबे ना कइल त छौकलास का भइल। कि बड़ी मन करता ये रानी करे के भेट यह कॉलेज सबेर तोहर करब हम वेट। हो बड़ी मन करता ये रानी करे के भेट यह कॉलेज सबेर तोहर करब हम वेट। जौन भइल रहे गलती ना फेर होई हो, मुहवा ओढ़नी से बांध के न अइहा ये जानना त चिन्हे में देर होइयो। मुहवा ओढ़नी से बांध के न अइहा ये जानना त चिन्हे में देर होइयो। कपड़ा तो पेनिहा चटक पियर रंग के, हथवा में ले लिहा मोबाइल से मसंग के। हाँ कपड़ा तो पेनिहा चटक पियर रंग के, हथवा में ले लिहा मोबाइल से मसंग के। तो कॉल करिहा तो फिर बात ढेर होइयो। मुहवा ओढ़नी से बांध के न अइहा ये जानना त चिन्हे में देर होइयो। मुहवा ओढ़नी से बांध के न अइहा ये जानना त चिन्हे में देर होइयो। तो भैया कैसा लगल गाना? अगर अच्छा लगल हो तो एगो लाइक कमेंट और शेयर जरूर करब। चलिए आज की खातिर बस इतना ही, फिर अगले दिन कोई नया वीडियो लेके आए तो खातिर नमस्कार, जय हिंद, जय भोजपुरिया समाज।